तो बहुत कुछ नहीं बोलते हुए एक चीज का हम बोलब कि आज 20 साल में जो अनुभव, 22 साल में जो अनुभव होला और उस अनुभव में हम कहे चाहब कि हम धर्म करीला तो धर्म कर रंग है, काला है, पीला है, कपार में लिखल है, बड़का है, छोटका है, कैसन है। चितरंजन दास अपन सवाल करलक। हम ज़्यादा सवाल नहीं करब, तोहिन से किसी तरह का कोनो सवाल नहीं है। हमारे ऐसा ऐसा माहौल है कि उस माहौल में सब कोई सुना, कतई तोहिन दूर दूर भागला और कतई तोहिन धीरे धीरे आवाला से सब सुना और सवाले तागा खाली जतई सवाल है से कल जवाब भी जन भरल है। सरना माई कर कोरा में तो इतना खजाने है कि तू जो डहर का अपना बे से डहर तोर ले तैयार है। ये जगन हम धार्मिक दृष्टिकोण से आज हमें ना ही अगर कोई दूसरा इसके प्रकोप रहता तो यहाँ तक नहीं पहुँचे पाती। और ये जैसे सरना प्रार्थना सभा हमें ना ही इकर मतलब है कि हमें के पूर्वज मने बहुत सुंदर बात है। और आज हमें जे रवि दादा बोलक तखन कि इस जगह हर घर से कोई ना कोई पद में है और वो मने बहुत अच्छा मने पोस्ट में जा है, ये धन्यवाद के पात्र है। वो मन के घर के पूरा आदमी चल जावे। इस सरना माई के जतई कोई पूजा पाठ कर रहे ने सब कोई बहुत बढ़िया बढ़िया जगह में जा है और जे जतई कोई विरोध कर लगने ये समाज के धर्म, रीति रिवाज, संस्कृति, वेशभूषा जतई भी कुछ है से कर विरुद्ध में जे बात करलक से नाश हो ओकर घर परिवार परिवार सब खत्म हो गेलक, विलय हो गेलक, विनाश हो गेलक। और जतई कोई के प्रशंसा करले, बड़ाई करले और सुंदर शिखर में चले लागले, आदना आदना पिनती प्रार्थना करे लागले और ओकर घर उतने चमके लागलक। ई चीज के तो बहुत सुंदर से हम देखते आवत ही और आज हमें मने जरूर आगे आगे जात ही और उतना दिन फुसराए के बजराए के कने कने जाए के और ई मन के कहे ना ई मने बड़का ई मने ईसन और जतई तो के रोके के काम कर ले वो मने तो जमे खत्म। तो से ले आज हमें देखिला कतई दूर जाइला तो के लागेला कि हमर जे सब कुछ पूरा है, ठीक है तोर जन सब कुछ पूरा है। एक ठो ऐसा चीज आवी नी धर्मेश अगर तोर में छाया होई तो तोके चार एक गुना के चार गुना कर देवी और अगर छाया नहीं होवी तो लाख के खाक बटे ले जाई। एक ठो तोर ऐसा बीमारी चल आवी कोई बीमारी में पैसा लगाए के लगाए के लगाए के थक जाबे और लास्ट में कोनो नहीं बुझाए लगी तो लास्ट में का करब होले ठीक हो रे बब्बा ऐसा हो गेलक। तो उस जगन धर्म के ठहर में आते आबे और ओहे जगन ते फिर पुनः से चले शुरू करबे। ई चीज तो हमन के बीच में होवत है। और एकदम जैसे हमार एक तो बेटी है ओकर एक बेटा है, आज इस बीच में बहुत सुंदर से एकदम ई चिलेक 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 ना धर्म के जानेला ना कर्म के जानेला कोनो जगह चिलेक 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 ए मैया कतई चिलेक चिलेक होइस ना एक ठो ऐसा बूढ़ा मिलतो ने कि जने से आतो तने से लथियातो। ऐसा तोर घर में बाप और माय फूल लखे तो के राखत हथुन मैं तिराव आज तो शोभा थीस कतई सुंदर बाप और माय तोर में खर्चा करत है, बाप और माय के नौकरी है। अगर तोर लक्षण सही रहतो तो सही में तोर घर बहुत बढ़िया चमकतो और बढ़िया बढ़िया दामाद मिलतो, जने से आतो तने से खाली शांति और शांति और शांति। बेटा बेटी के देखबे हुइयों से शांति, धन दौलत के देखबे हुइयों से शांति, अपन बूढ़ा के देखबे तो महाशांति। से ले सरना धर्म के कर के कोई आज तक उदास नहीं है। आज तो जैसन बूढ़ा चाहिस ला तैसन जो तो बूढ़ा मिली, जैसन तो एक ठो पुतौ चाहिस ला वैसन तो के पुतौ मिली। का के अपन बेटा के देख के तो धाइस ला हमारे ऐसन ऐसन बेटा है कह के। एक ठो बेटा ऐसन कुरा फात निकल जातो धर्म ना निकल, सब जगह धर्मे से बसत हो दुनिया और हियाँ जते भी दुनिया माल हुआ धर्म करे वाला सबके तो छान के लेते जात हो। से ले ओ बेटा जगन एक ठो ऐसन पुतौ चल आलो कि केस और फौजदारी से परेशान, वो बेटा के कतनो समझा लियो जहिया पैदा ले से दिन तो कहलियो करे हमर बेटा है बड़ा खुश और बेटी पैदा लग एक बटे मुंह करके कांदे लगबे। और बेटा अलग तो ऐसी नतीजा। उन बेटा के ऐसा संस्कार दे कि काल के दिन में तो 1 लाख के 10 लाख करी और दुनिया में जब तक चांद सूरज रही, तब तक तो नाम विराजमान रही। ये जगन बहुत सुंदर से ई ई जे हमन के जन्म मिले है, क्षिति जल गगन पावक समीर और पांच तत्व से बनलक शरीर। क्षिति जल गगन पावक समीर, पांच को तत्व मिल के बन है शरीर। और का दिन हमन के का जन्म मिल रहे, बैल, भालू, बकरी नहीं मिल के मानव काया मिल है। और मानव काया जो मिल है तो इकर में बहुत सुंदर, अगर बकरी के मिल रहते कतनो तो कतनो करतले, काटबे करतले। सुअर मिल रहते, कतनो कगातले, काटबे करतले। बैल मिल रहते, कतनो करतले, मारबे करतले। ई सुंदर आत्मा का काम कर रहे कि आज मानव शरीर के मिलक और मानव में सर्वश्रेष्ठ, माने सृष्टिकर्ता कर सर्वश्रेष्ठ जीव अगर है तो मानव है। आज हम इस सुंदर चीज के जानत ही और ई कर्म आज हम बढ़िया से करब तो ई कमाल आज उकर आजा रहो रे। ओ इतना बदमाश रहो नी, कोनो मांगे जाबे, ओहो दूरा बंद, ओहो दूरा बंद, ओहो दूरा बंद। बहुत बदमाश रहो उकर आजा रे। उका कुदा कुदा बांस के बूदा में बांसे जन्मते, घास जन्मते। अच्छा ठीक, अगर यही कर्म ई बढ़िया कर दिले होले, आज वीर बुद्धू भगत के परिवार के देख, बिरसा मुंडा के परिवार के देख, कार्तिक उरांव के परिवार के देख। पढ़ल लिखल 14 भाषा के जानत रहे कार्तिक उरांव। आज उकर परिवार कोनो जगह जाबे तो हो रे, उकर परिवार से का मांगे ले, दे देवा, कन्ने है, कौन जगह रखे, दे देवा, जल्दी देवा, एकदम सब दूरा खुला से ले। ई कर्म हम इनके बहुत सुंदर करना है। और आज के दिन में ई सरना प्रार्थना सभा जहाँ हम चलत ही, धर्म के प्रचार प्रसार चितरंजन दा करत है और उकर साथे हमनो चलत ही। आज के दिन में कौन ऐसा धर्म रहे, वीर बुद्ध पैदा ले रहे, शेख हन ऊपरे धोती के फेंकत रहे तो छाई करते आवत रहे और उकर आगे में गोली बारूद नहीं छूटत रहे और उकर आगे में किसी भी तरह के तोप, बंदूक, गोली बारूद अंग्रेज लड़ाई करे आवत रहे तो वो मने परास्त हो जात रहे। इस सत्य, दादा कहलक, सत्य बहुत बड़ा चीज है और इस सत्य का जीत सब जगह न होवेला। भले तनि सुन कष्ट होवी, लेकिन सत्य के जीत है। और ई दादा से हमके एक ठो विचार में पसंद बहुत सुंदर लागलक। 20 साल, 22 साल से देखते देखते बूढ़ा के अगर हम आगे बढ़े बतनो बात बोलत थी तो कल गढ़े के देखत थी। अगर कोई जवान के हम कहत थी तो जवानी के जोश में गलत पता है ना सही पता है, ओके उकरो से फेल। अगर अगर देखत है ने चार पांच बाप, लड़का का बाप है तो वो जगन अपन बेटा बेटी पोषक से परेशान है। हम के का बोले, समाज और धर्म आगे बढ़ते जाए तो हमके एक ठो उम्मीद लागल बहुत पहले से, अगर इस छोटा सृजन बच्चा के हमें पैदा करब तो काल के दिन में ई बाढ़ी जवान हुई, संस्कार पैदा हुई। इकर में हमको एक बार मिलता है जिंदगी में जन्म, कर्म और मृत्यु। अगर जन्म संस्कार बढ़िया हुआ तो कर्म संस्कार उसका अच्छा होगा। अगर कर्म संस्कार अच्छा हुआ तो उसको मृत्यु संस्कार अच्छा होगा और दुनिया में कोनो कोना में जाएगा आत्मा उसका नहीं भटकेगा और सब जगह सुकून और सुकून मिलेगा। ये चीज को हमको बहुत सुंदर से जानना है। और यह जगह बाल सरना प्रार्थना जो ये शुरुआत जो किए हैं, वो बाल सरना प्रार्थना सभा बच्चों को धार्मिक दृष्टिकोण से परिपक्व बनाते हुए सर्वांगीण विकास की ओर ले जाना, अपने घर दूरा परिवार को चमकाना, अपने घर परिवार में बढ़िया बढ़िया सदस्य को आमंत्रित करना, यही सब चीज अवगत कराता है। और इसे हम मने मुग्ध होकर, इसे प्रेरित होकर हम भी एक छोटा सा स्कूल बहुत पहले से चलाते हैं और उसमें छोटा छोटा बच्चा को देखे, उसमें उसका माने क्षमता कि एक बार किताब को खोल के पढ़ता है, का जाने उसमें का बस जाता है, एकदम किताब को ढक के हु बहू पढ़ देता है। इस चीज को देखे, अभी पढ़ा और इसको बोले, बाबू, याद हुआ? एकदम उस बच्चा तुरंत तड़तड़ाल बोल दिया। तो उसी तरह से नवोदय नेतरहाट आवासीय विद्यालय का तैयारी जब कराते हैं तो वो बच्चा एकदम फराठेदार एकदम निकाल देता है। तो इस चीज को हम बच्चों से लेकर चल रहे हैं। और यही चीज़ से प्रेरित होकर लगा कि हम चितरंजन दास थोड़ा सा चलते हैं। बताएं कि वहाँ आज ने अथी चुटिया में वो जगह सारना प्रार्थना सभा है, अनिल जाबे? हाँ तो का दिक्कत है, जाब चुन। हम लोग 20 साल 22 साल से चलिए रहे हैं, कहीं पर किसी तरह का बाधा समस्या आया वो सबसे हम लोग मुकरने वाला। आजकल तो बहुत बढ़िया जने जाबे तने कोई किसी तरह का बात नहीं। पहले आबे तो के पूछत ही इन्हें हमें सभा करके जा दे तो उन्हें डहर में छेकत है। उकर बाद इन्हें अरे हमें प्रार्थना सभा के घुसे है नहीं देबो। उसन उसन आदमी से बजरा के थोसड़ा के सवाल है, लाओ कई काहे उ का है कौ काले। तो धर्म किसी का कपार में लिखल नहीं है। अगर आप में धर्म है तो दया होगा, अगर आप में धर्म है तो प्रेम होगा, अगर आप में धर्म है, अगर आप में धर्म है तो हमदर्दी होगा, अपना तो होगा। हमारा समाज में बिल्कुल उल्टा करता आया है। और बहुत ज़्यादा हम नहीं बोलेंगे, इतिहास तो बहुत बड़ा है और हम खाली नया बात बोलेंगे और सुबह से शाम हो जाएगा, इसलिए हम बहुत ज़्यादा नहीं बोलेंगे। इसको जानना है, बस समझना है अनादि प्रार्थना का कहता है और प्रवचन अथी शिरस्थ विनती का कहता है, हमको समझना है और उसके अनुरूप ढलना है और तभी हम पाएंगे। बस इतना ही कहकर जे भी थोड़ा सा हम ज़्यादा ले लिए समय तो उसके लिए क्षमा चाहिए और इतना ही बोलकर मैं अपना वाणी को विराम देता हूँ। सभी को जय धर्म।